टमाटर देवता स्वीकार करला हमर न्योता, जय हो। बाप रे बाप, इतना महंगा टमाटर होले है, अभी तोरा हम खाई थी बा, हम जाई थी बा फ्रिज में रख देबो आ कल फिर निकालबो, फिर पूजा करबो। चला अब रख दही बा। अगे नेठी, ए नेठी घरे आई हे। अहे काउची कही थो दीदी? बैठे ना बहन, बैठे ना। पूरा गांव में हाला होए लगे, कहते तू टमाटर ले लिया गे? का टमाटर ले लिए ना दीदी, अब सब क्या औकात है टमाटर लेवे के? आय तो इतना नहीं बहन, 3-4 गो टमाटर पैंचा दे देते हल। बाप रे बाप, टमाटर और पैंचा। सुना दीदी, एक बात कह दे थी बा, आलू लेला पैंचा, प्याज लेला पैंचा, बैगन लेला पैंचा, लहसुन लेला पैंचा, भतारो लेला पैंचा, बाकी टमाटर कैसन पैंचा? आगे हम कहला भतार पैंचा लेवे जाबो। लेला ना पैंचा दीदी, उहो नतिया से तो हम तबाहे होइली, उहो नतिया खाली खाए ला टमाटरे खोजे है। आगे 4 गो तो टमाटर हमरा देते न है, अब कहते कि भतार के पैंचा ले जा। ये बताओ हमरा कि टमाटर से सस्ता भतारे होली के? आय दीदी, टमाटर होले 200 रुपया किलो, टमाटर के सामने भतार के कोई गिनती है? सुन, तो टमाटर पैंचा दे चाहे मत दे, हम तो गांव में शोर होले कि फलानमा बाबू टमाटर लड़के टमाटर लड़की है, तो हम उसे लेके 2-4 गो टमाटर ले ले जाए भतरा लगी। निपुत्रा हूं ना हमरा हंसाब है, जकर मुंह न देखा जकर मुंह भूत फाटा दे हमरा देखले रहे, आई मुंह बना दे हैं। एक तो ऐसी ही बेरोजगारी है और ऊपर से महंगाई जान मार ले है, दिमाग काम करी थे के देख देख के तो हमार दिमाग सठियाल रही थे। आई जी तो बैठे से हाल रोजगार चल जात बा, आखिर कुछ न कुछ तो काम करे पर तो ना कि पेट चल तो कैसे। कोई ऐसा काम धरला कि 2-4 पैसा ज्यादा मिले, सुनला ना घर चल तो। कौची तो कार्य कई थे, एक काम तो बचल होगे, जाके बैंक में लूट लिया। अरे कोड़िया, बैंक कहा लग तू लूटे जाए में? टमाटर इतना महंगा होले, टमाटर जाके लूट के ना लावा जाए था। तेरी बहन के इतना आग लगल है टमाटर में गे। रुक रुक रुक, बहन चोद आज हम टमाटरे लूट हियो। आएंगे तो नेट ही गेले हैं ने, तो कहीं हाई टमाटर गे। जी हाँ जी, हाई ना जी, पूरा गांव में हल्ला होले, शोर होले आओ कि नेठी टमाटर लड़के टमाटर लड़की है। चलो ना ओकर से चोरा लेबे। चल ओकरे बहन चोद लूट ले। चलो चल, पैसा मांगले से भाई बच्ची न देलक है, सब टमाटर चोरा लेबे ओकर, समझ में आती ओकरा। अरे कोढ़िया तू एने आने भूत फटा तखने पुत्र हतई, ऐसे घुसल जाते है घरवा में कि ना है हैं? सुन पहले कही थी। एके बड़के खोज गई थी रखलो सोना के गहना ले लिया। अरे भूत फटा तने सोना के गहना टमाटर ना चोराओ, सोना से ज्यादा तो टमाटर महंगा हो जाए। सोना चांदी छोड़ो ना, टमाटर के कष्ट चोरा रुक ले ले। अरे आ गए तो सब नशा दो दे पहले टमाटर चोराबे, सोना सोना चल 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 ले लियो। हाय गे मैया, कौन टमाटर चोरा ले ले गे मैया। उतना महंगा टमाटर हमर कौन तो चोरा ले लेगे मैया। ओतिये पड़ी सोनमा के गहनवा हालै ना लेके गेलै चोरवा, हमर टमाटरा चोरा के लेके चल गेलै गे मैया। सोनमा के गहनवा लेके चल जते लै त हमरा उतना आग ना आते लै गे मैया। टमाटरवा लेके चल गेलै, हमरा करे जो फाटी दै गे मैया। टमाटर हवा जी, टमाटर ले ला, लाले लाल टमाटर हवा जी, महंगा हवा लेकिन रसगुल्ला जैसा लाल हवा जी। ए टमाटर ले ला, लाले लाल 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 टमाटर हवा जी, टमाटर ले ला। कौन ची हवा जी? टमाटर हो भैया। रखा रखा रखा, अब बाजार के लिए से टमाटर मिलबे न कर लाऊ। वाह वाह, एक नंबर तू जिए वाला काम कर रहा, जुग जुग जीव तू। टमाटर तो ठीक है जी, कैसे भाव रख ले हो जी? भाव 200 रुपये किलो हवा। 200 रुपये किलो टमाटर? सुना ना, टमाटर इतना महंगा हवा ना कि टमाटर खाए ने मेहरारू के लहंगा बिक जैतो। से कही कि कुर्था बजरिया में गई तो कोई दुकान पर टमाटर न मिली थे, एगो भाई मिलबो करल तो लुका के रख ले है महंगाई के चलते जी। जड़ी मारी महंगा है, कम ना होते जी? ना ना, एको रुपया कम ना होतो। एक काम कर तू 1.25 किलो दे तो छोड़ा, कम ना कर बता। 1.25 किलो लेबा ना तो आधार कार्ड के फोटो कॉपी और पैन कार्ड के फोटो कॉपी लावा। आई जी, टमाटर लेवे में आधार कार्ड और पैन कार्ड के फोटो कॉपी लगा, बुढ़चौधर बनावे था। हाँ भैया, 1 किलो से ऊपर लेबा ना तो आधार कार्ड के फोटो कॉपी या पैन कार्ड के फोटो कॉपी लगबे कर तू। एक काम करे ना तो हमरा 200 ग्राम दे। 200 ग्राम लेबू? हाँ। अब पैन कार्ड आधार कार्ड है ना तो कहाँ से लाबी? सीधे सीधे पावर काहे ना ले ले। हा तो दे दे ना भाई, का दिक्कत है? ला कम ना दिया। कम ना हो भैया, ना विश्वास हो तो घरे जाके तौला ली हा। लावा निमन रहतो ना टमाटर तो फिर तो घरे जाके लेबो। हाँ आज है ना घरे, का दूर देश के ही। ठीक है तो पैसा ले ला। लावा कल लेबा जी? ना ना, आओ ई सुन, हम उधार उधार ना लेवला होता लाना तो जा। चलो इतना टमाटर में सब हो जाते, कम से कम 4 महीना खावे ना पावा टमाटर में जी। हाँ ठीक है, चल ही बा। ठीक है बजा, चलो मेहारुआ खुश हो जात कि 200 रुपये किलो टमाटर लेते मर्दानवा लेलक। ए लेला टमाटर। टमाटर हवा दीदी। चला ना घरे, हमरा टमाटर लेवे ला है। कितना लेबू? कितना लेबे बुझाते से लेबे ना, चलवा घरे तब ना। तेजे पड़ी ले ला ना। कितना आवा जी? अजी 2-2.5 किलो भर है, आप तो बेच देली है। तो चला ना घर ही ले लेबो, घर पे कुछ सामान ले लेंगे। चला ना चला, सौंसे ले लेबो टमाटरवा। हां त तोरा से सौंसे लिया जतो जी, तोरा पता भी है बाकी कितना महंगा टमाटर होइल है। अभी हम काहे नहीं बाजे कि सौंसे ले लेबो। घरवा कने हवा? यही पड़ी ना हवा, दू देखाइए है। चला तोरा से सौंसे किना जइतो। चला चला ना, का तो किनबे न करतई। चला यही हमर घरवा हवा। यही हवा जी। हां चला। टमाटर आवे इतने टमाटर पावला हो? आप सब गांवा ने बेची था अभी खाली दीदी। लगी सब के सड़ल का हवा जी? एको सड़ल मिलता बा जी, देखी तुम कितना दम लाल लाल है। आइए बके हैं, काम तो हो गेलो। टमाटरवा लिए का करबन? अजी अभी बेहोश पड़ल नहीं जी, अभी ओकरा बेहोश पड़ल रहे था सुन ला। आ जब होश में आतबा ना तब ओकरा तनी मनी खाए ला देबै कटोरी उटोरी में, आ सौंसे घर के काम ओकरा घर में करवाबै, बाहर न निकले देबै सुन ला। आ न काम करते ना तो ऊपर से बसबो करबै, गांव के पता चले देबै जी। ठीक है तो हां खाली हमर बात पर रहिया। ठीक हो तो हम जाई छियो ओने बाहर। हां ठीक हो, जा तू जा, पता लगाबौ। अजी ना समझाओ जी, 2 टमाटर ले लेब ना। तो कई छगे? 2 टमाटर ले लेब, देवता जी पर चढ़ा दे जी। आगे भाई जो करिया थी, इतना महंगा टमाटर बाबा जी पर चढ़ा में गया। अजी बाबे जी के देना हवा जी कि टमाटर ऐसे धान इतना बचे हवा। हां है ना, 2 टमाटर ले लेब ना जी, भगवान जी पर देवता जी पर चढ़ा ना दे भाई। इनका रे कहला ना होता है कि महंगा टमाटर हो गइल त हमरा पर ना चढ़ाला, चढ़ा के उतार दे भाई। हां तो ठीक है, क्या बोलना भाई जल्दी। हां ले की ना होलो, अब बढ़िया से पूजा करिए। अच्छा ना देवता जी चढ़ा दे दीवा, आ फिर ऐसी सस बरकत दे लीजिए, हमने दोनों के मत्ती बनैले रहिया। कोई देखतू तो फिर सबके नजर में गार्जे में। सही कही तुझी। चल चल आबा ना जी उतना गए आबा। अरे हमरो के लगही सुतालिए अम्मा बेटा राउर पी के रोज करेले डरामा कि हमरो के लगही। कावर काला रोना रे का कहे हुजूर माई बाप 3-4 दिन से हमर मेहरारू घरे नहीं आई है सर। घरे नहीं आई है? हाँ सर। कहाँ गई रे? कोई जोरे फरार कहाँ हो गई रे? ना सर वो टमाटर बेचे गई थी सर पता नहीं कहाँ से। हाँ रे बुढ़वा गधा तो इतना महंगा आइटम अकेले बेचेला कहला भेज दिया था रे? क्या कहे सर रोजी रोटी के सवाल न था सर, रोज बेचे जाती थी, हम काम करते हैं सर, गरीब आदमी है सर। रोजी रोटी के सवाल था तब मेहरारू के सवाल आ गया है। तो इसके लिए तो आपके पास आए हैं सर, कोई दुनिया मेरे। अच्छा अच्छा रुको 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 रुको, रुको। अरे गधा भगा देगा फिर थरवा में से बदमाश का। चुप, मेहरारू बुला गया था रोता है मौका नहीं है। अरे बुढ़वा चुप रहो ना पहले रे, चुप पहले एकदम। अरे ना कि कहाँ बेचे गई थी त? अरे सर कुर्ता बेचे गई थी सर। पूरा तोरा फुल जानकारी है? हाँ सर रोज हुए बेचे जाए करती है तो कहाँ का सर? कौन मोहल्ला में रे? पावर हाउस बदले गई थी सर। कंफर्म है ना? हाँ सर उन्हीं जाए करती है तो। अरे हवलदार। यस सर। ये मामला बहुत गंभीर है रे, ये टमाटर के साथ है टमाटरों वाली गायब है। गायब ना होगा सर, टमाटर इतना महंगा है कि टमाटर वालियों भी गायब हो जाएगा। जाकर पता करो, ये पावर हाउस वाले सोसाइटी है ना? हाँ। वही गली में बेचे गई थी, वहाँ पता करो कि आई थी कि नहीं बेचे। यस सर जा रहे हैं। ठीक सर मिल जाती सर। अरे मिल जाएगा, रोबे से मिल जाएगा। 3 दिन हो गए सर। आज थोड़ा होश आया है, बेचे जा रहा तो जैना होश नहीं था। बड़ी खोजा सर। खोजा मेहरारू के भेज दिया कि टमाटर बेचो गंजाओ। जान रहा है कि टमाटर के भाव आसमान छू रहा है तो काला मेहरारू के भेज दिया अकेले टमाटर बेचला है। 3-4 को बॉडीगार्ड नहीं लगावल जा रहा था साथे? गरीब आदमी से कहाँ तो बॉडीगार्ड लाएंगे सर। तुमको थाना में खबर करना चाहिए था ना रे कि हाँ सर हमारे मेहरारू टमाटर बेचे जा रही है तो 3-4 को बॉडीगार्ड मिलेगा तो हम भेज देते थाना से। गलती हो गई माए बाप, और मेहरारूआ के कैसे करके खोज दी माए बाप। धीरज धरो धीरज धरो, गया है हवलदार पता कर रहा है। अरे इतना रो रहा है, कैसन मेहरारू था? बढ़िया स्मार्ट है सर, बहुत खूबसूरत है सर। ये अरे चोनरा रोता है, इतना खूबसूरत मेहरारू से टमाटर बेचवाता है, गाय बोला पर रोता है। धैर्य धरो धैर्य धरो, सब काम हो जाए। हाँ हवलदार पता लगा कुछ? यस सर ये बात सच है कि वो मोहल्ला में टमाटर बेचे गई थी सर। टमाटर खरीदने वाले कुछ लोग बता रहे थे सर। क्या? यहाँ से बेच के भवन के गली में गया है सर। पता लगा है ना सर कि भवन मोहल्ला के एकदम चोर चंडाल है सर। हमको तो ओकरे पर शक लग रहा है सर। तो शक लग रहा है तो चलो छापा मार देते हैं ओकरे फिर। चलिए सर। चलो ये सर कैसे खोज के तुम अभी घरे जाओ, ये पूरा मामला का छानबीन चल रहा है और अभी हम उसके घर जा रहे हैं, छापा मारेंगे, शाम तक हमको पता चलेगा तो तुमको हम खबर करेंगे। तुम घरे जाओ। प्रणाम सर। ठीक है जाओ। हवलदार चलो चलो। यह भवन के घर सर। ठीक है। हाँ देखो भवन है, बुलाओ भवन। ओए भवन, अरे बाहर निकलो जी। जाओ। यह भवन सर। प्रणाम सर। तोरे नाम भवन है? हाँ सर हमारे नाम भवन है। टमाटर तू खरीदा है? हाँ सर टमाटर तो हम खरीदे हैं। किसको से? हम बाजार से खरीदे हैं। बाजार से खरीदा है? हाँ। कि टमाटर बेचे वाली जो आती थी उससे तू टमाटर खरीदा है? ना हम तो देखो नहीं किए हैं सर। तोरे बारे में पता लगा, होश में बात करो, समझ गया ना? हमारी तुम्हारी हालत खराब कर देंगे। जब पूछ रहे हैं ना उतने जवाब दो। अरे बोल लाओ तो रूल सुन लो, होश खराब कर देंगे। पूरा मोहल्ला कह रहा है कि ओकरे ही गए टमाटर वाली, टमाटर खरीदा है। सुन लो, टमाटर के साथ है टमाटरों वाली गायब है, तोरा तो होश खराब कर देंगे। पीछे से रह लेंगे हम मुँह में खींच लेंगे। सही बात ऐसे है। एक टमाटर मारे तो टमाटर लिया तो टमाटर वाली कहाँ गए? कहा नहीं सर, हम जान रहे हैं कि टमाटर वाली कहाँ गए थे, बतावा कि नहीं? अरे बाप रे बाप रे बाप रे, अरे चुप रहो, बतावेगा कि नहीं? पता है हम कौन दरोगा है? हमरा रछैते हमर थाना के अंडर में टमाटर वाली टमाटर चोरी हो जाएगा। बताते सर, बताते टमाटर चोरी हो जाएगा। कारवा भी भाई तरियाठी रख ले सर टमाटर वाले के। अरे आवाज आ देखो, अरे तू इधर आ। अरे बाप रे बाप, इधर आओ। अरे यस सर, तोरा तो महिला थाना में ले जाके महिला पुलिस से यह चुरान चुरवावेंगे कि तोरा नानी याद आ जाएगा। यस सर। ये कौन है रे? ये ना टमाटर वाली सर। यही है टमाटर वाली? हाँ सर। बाप रे बाप। क्या हुआ सर? नहीं रे, दिमाग भटक जाता है इधर उधर। नहीं सबके ले चलो थाना, पहले थाना में ले चलो सबके। चलो चलो चलिए, अभी चलो ना, अभी कम से पिटाया है तू, चलो ना हुआ।